सरगम स्टूडियो बोधगया। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे, हाँ नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। हमर समान सतमूल नइखे, पहिले से एकरा में होल नइखे। कोरी के ओरी कैसे करिया होगे, लगा हो तोरा भीतर मरिया होगे। इता दोसरा के छेनी से फूटल होगे, इता दोसरा के छेनी से फूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से फूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से फूटल होगे। तोरे सिलबट कैलेंडर से फूटल होगे। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राजेश धर्मेंद्र बयान रोधा जी, नवरियारी से दलोड जी। मिलल जोगाड़ ऐसन पहिला बेरी, और उछला से कराबावल करी। दोष हमारा ना दिखाए कर लूटल होगे, दोष हमारा ना दिखाए कर लूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। हाँ नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे,